राम राम बेबे, सारी बाहणां नै, भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे आज गैस सै, अर एक गैस की कथा सुणाऊंगी। बहुत सुथरी कथा है, इस तै बहुत कुछ सीखण नै भी मिलेगा। सीखण नै मिलेगा। और इस तै तो जीजी सुण ले ना, जब भी वाजपेय अश्वमेध यज्ञ का फल मिल लिया करे। हाँ, अर तब ये ज्यूकर न्यू कह दिया करते म्हारे बड्डे बूढ़े, अक पूत के पाँ पालणे पिछाणे जावें। हाँ। बे इस कहाणी में न्यू भी जाण पाटेगी कि वे पूत के पाँ पालणे क्यूकर पिछाण्या करें। तो के होया बे, एक बै एक जमींदार कै छोरी थी। हाँ। अर तै वा छोटी सी है, जब 5-7 साल की होली, तै बाळक के हाव भाव दिखैं ना उन्नै, जब न्यू कह दिया करें, यो बाळक इस मेल का सै। बेबे अपणी उकी माँ ज्यूकर जोत लगाती मंदिर में, मंदिर में बैठ के जय माता की न्यू हथेली बजाती, और बे सब नै जब तै न्यू लाग्या करती, अक हे या तो दे बाळक कितनी अच्छी लागै है। अर तै बे पूजा पाठ में बैठती, उकी माँ कीर्तन में जाती, तै कीर्तन में जाती। हाँ। मतलब उसका न्यू दिखै था कि इसका ध्यान सारा भगवान की कान्या है। हाँ। भक्ति कान्या सै इसका। अर तै बे होगी न्यू 10-12 साल की होगी। उसकी माँ बे ग्यारस के व्रत करया करती। हाँ। तै उसकै न्यू कहती, माँ मैं भी व्रत करूंगी। आप करो हो, मैं भी व्रती रहूंगी। हाँ। तो वा माँ न्यू कहती, बेटी, यो व्रत अष्टा हो सै, अर तू इब बाळक सै। बेबे न्यू साल 6 महीने और काट दिए। फिर बोली, एक दिन अड़ कै बैठगी, ना माँ, मैं तो करूंगी। बोली, बेटी ना मानती तो मैं क्यूँ पापण बणूं? हाँ, नाटणा भी ठीक कोनी, नाटणा भी ठीक कोन्या। उन्नै सोची, इसनै टेम पै बेबे चा पाणी दूध माड़ी ढंग तै दे दूंगी, के करूं, बाळक सै, राजी हो ज्यागी। बे उन्नै तो इसा अष्टा व्रत करया, ज्यूकर उसकी माँ करै थी। हाँ। उन्नै तो कत्ती पूरे न्यूए व्रत करै वा तै। बे खूब व्रत करे, इब 16 साल की होगी। हाँ। बेबे ब्याह के लायक होगी। इब ब्याह तो कर दिया, पर बे माणस तो कत्ती बढ़िया थे, अगले बेचारे गरीब थे। हाँ। अर तै बे उड़ै जाकै अपणा खूब धंधा करै, पर उका ध्यान भगती में था, उसनै टोटे नफे तै इसा मतलब कोन्या था। के करै, खूब अपणे ग्यारस माता के व्रत करया करती, वा तो सब काम करया करती, उड़ै जाकै अर वा उ टोटे में इसी दुखी हुई। हाँ। अक वा व्रत करणे भी भूल गई। धंधा घणा हो गया। धंधा घणा हो गया, अर बे दान पुण्य करया करती, वो हाथ में किमे था ही कोन्या। बे वो भी हाथ में छूट गया। हाँ। इब बेबे वा के होया, बीमार रहण लाग गई। हाँ। बीमार रहण लाग गई। उकै तै बे न्यू ना बेरा को 50 बीमारी लाग गई, ना कोई बीमारी पावै। पावै। अर तै वा तै बे रोटियां पै भी एक टाइम पै आगी। बोली, अक न्यू तो काम भी ना चालै, क्यूकर गुजारा हो म्हारा, खेती का काम। और एक दिन लोटी लोटी उकै तै ग्यारस माता याद आई। हाँ। बोली, हे माता राणी, मैं तो कद्दे की मतलब इतनी मानूं, अर मेरी गैल या के हुई, अक मेरै काया भी ना रही। हाँ। मन्नै अन्न धन तो कदे मांग्या नहीं। हाँ। अर तै बोली, अक बेबे न्यूए करती करती सोगी। हाँ। इब ज्यूकर न्यू नी कह दिया करें, जब सांझ का आदमी राम का नाम लेता सो जा ना, हाँ, हाँ। तो वे 8 घंटे, 6 घंटे जै सोवैगा, राम का नाम मान्या जा है वो। अर तै बे सपने में उसनै तै, वा तै ग्यारस माता का ज्यूकर ध्यान करके सोई थी। हाँ, हाँ। सपने में दिखी, बोली, अक बेटी मांग, आज तन्नै के मांगणा सै, तू बहुत दुखी हो रही है। बोली, ए माँ, मन्नै तो अन्न धन कुछ ना चाहिए, क्यां की जरूरत कोन्या, मन्नै तो मेरी काया दे दे। हाँ। मेरै कोई रोग ना होणा चाहिए। अर तै बे माँ तो अंतर ध्यान होगी। और? तो तड़कै उठी, उकी तो इसी हळवी हळवी फूल सी काया। लेगी माँ सब किमे तार लेगी। तार लेगी। अर बे वा तो उठ कर उसका तो काम नै न्यू जी करै अर भाज भाज कै काम करै। हाँ। इब कुणबा न्यू कहवै, तेरै आज एकदम के होया? अर तै वा के कहवै कि मेरै तो आज माँ आई थी। हाँ, मेरै तो आज माँ सपने में आई थी, ग्यारस माता नै मेरी तो आज मौज कर दी। अर मैं तो भूल गई थी। अर मैं तो इब व्रत करया करूंगी। बे वा तो अपणै फेर ग्यारस माता के व्रत करण लाग गई। इब ग्यारस माता के व्रत करै ना, तो उसनै न्यू जाण पाटी, अक तेरी झोपड़ी का कद तै महल बण गया। बे भगवान नै किमे इसा छप्पर पाड़ के दिया। दे जब छप्पर पाड़ के दे। हाँ, और न्यू नी जाण पाटा यो आया कित तै। अर बे उका तो झोपड़ी का पूरा महल बण लिया, अर बे वा तो फेर उल्टी है, खूब दान पुण्य करण लाग गई। बेबे न्यू कह्या करें। हाँ। और देव देते दुनिया दिया देती रे भाइयो छप्पर पाड़ के, और देव देते दुनिया में पल्ला झाड़ के, मेरी ग्यारस माता देती रे भाइयो छप्पर पाड़ के। अर तबे उनके तो सब भंडार भर गए, अर बा तो खूब उल्टी दान पुन्न करण लाग गई। अर बे ग्यारस माता ने जिसा उसके दिया, उसा ग्यारस माता, हम तै न्यू कहें, जो तेरे सच्चे मन तै व्रत करे, उसके सब क्याहें के ठाठ हो गए बेबे। अरे बेबे, सुरग में पालकी आवेगी लेण ताईं। सारी बाहण ग्यारस करया करो। अरे सुरग की तो टिकट कट जा सै। हाँ, आड़ै रहोगी इतने तबे ऊं ठाठ में रहो। अर बे सुरग की वो मिल जा है टिकट। अर ग्यारस माता आप लेण आई, अर बे जिसी ग्यारस माता उस बेटी कै आई, इसी सब कै आई हो। बोलो ग्यारस माता की जय हो।